इतने सालों से सहन कर लिया बेटा, पर अब मेरे रिटायर आ गया। रिटायर आने के बाद इसने जो मेरी इज्जत की जो धज्जियां उड़ाई बेटा, अपने घर वालों को झूठ मूठ का बुलाया लाठियां लेकर के मुझे मारने के लिए, पर मैंने माफ कर दिया, छोड़ दिया। और अब वो इज्जत के साथ खेलने लग गई थी मेरे, इसलिए मेरे से बर्दाश्त नहीं हुआ। तुम्हारे जो इस रांड की जो बहनें हैं दो, एक वो गुलाबी और एक वो सुरता, उसका पति और वो दोनों रांडें, तुम्हारा माँ का घर बर्बाद करने में इनका पूरा का पूरा 100% हाथ था। इन दोनों जो भड़ुए हैं, इनके साथ खेल रही थी तेरी माँ। जब मुझे इनकी करतूतों का पता लगा, तो ये रांडें अपने पतियों को बचाने के लिए, इसका घर तुड़वाने के लिए इसके साथ खेल गई। वो रांड नहीं समझी इसकी चालाकी, पर तुम्हारी माँ ही खराब हो गई थी। बड़ी चरित्रहीन हो गई थी वो रांड, बड़ी हरामी औरत थी। मुझे नफरत सी हो गई। चरित्रहीन रांड मुझे नहीं चाहिए। सब कुछ बर्दाश्त कर सकता था मैं, लेकिन एक चरित्रहीन को नहीं है। मुझे माफ करना, जीने ही नहीं दिया मुझे रांड ने। मुझे बहुत जीने का शौक था, माफ करना मुझे। मैं ऐसा अपराधी नहीं था, मैं तो कानून का रखवाला था, पर रांड ने मजबूर कर दिया। बड़ी हरामी रांड निकली और बड़ा घटिया। तो हेलो भाई, राम राम भाई सारा ने। जो आपने इब या वीडियो देखी है, जो बिल्कुल मतलब इमोशनल होके ना अपने शब्द के है जो बयां करण लग रहा है, एक रिटायर्ड फौजी। इनकी एज के है भाई 42 साल है और मनरूप के हैं। मनरूप राजस्थान के नागरौल खांगटा के रहने वाले हैं ये। इसकी पत्नी ने भी, जो इसकी घर वाली है, इसने इतना मतलब इतना परेशान कर दिया, इतना टॉर्चर करने लगी थी वा, इतना मतलब दुखी कर दिया यो। जो पहले घटना डोब गाम ते निकल के आई थी, जो परिस्थिति भाई इसी इतनी गिरी हुई हरकत इसने इसके गेला कर दी थी। तो भाई यो कल सुबह 4 बजे सीधा के है अपनी बाइक उठा के ने अपने साले के घरां पहुंचे है। अपने साले के घरां पहुंचे बाद में उसने कुआड़ खोले, कुआड़ खोलने के बाद के है जो मनदीप है, जो उसकी लाइसेंस वाली पिस्तौल थी, उसने के है मनरूप के ऊपर मारी भाई सीधी, तीन गोली मारी बतावे है भाई, ऑन the spot के है उसकी ओड़े डेथ हो जावे है। और खुद ने भी के है जो उसकी जिंदगी थी वा खत्म कर ली। तो टारगेट पे के है भाई इसकी घर वाली भी थी, जड़े वा उसके साला के गेले रहा करदी ओड़े, ओड़े उनने खेत में घर बना रख्या था। लेकिन शायद वा के है वहां ते भाग गई भाई और कड़ियां चली गई लिकड़ के ने। जड़े इस घटना ने अंजाम दिया है उसका नाम है अनोखा चंदावता नाम की कोई राजस्थान में जगह है। ओड़े इस घटना ने के है भाई तमने बेरा भी है भाई, राजस्थान में के है छोटे छोटे गांव होवे है, छोटी छोटी झोपड़ी बनाई उनने गांव घोषित कर देवे है। तो ओड़े की या वारदात है। तो या खबर सुने बाद में के है सारा सनसनी फैल गई और सोचा भई 20 साल तो नौकरी करे है यो, भाई सुथरी ढाल रहने लग रहे है, अच्छी इसकी पिलसण मिल रही है इसने। और 11 साल का इसका के है बेटा भी है और एक बेटी भी है। भाई इसका अच्छा सुथरा घर बार भी चल रहा था, इसका सारा मतलब सही सिस्टम चलने लग रहा था, परिवार भी हंसता खेलता, मतलब अच्छी सही जिंदगी अपनी बिताने लग रहे थे। एक फौजी आदमी बीएसएफ ते रिटायर्ड, तो यो कदम भी किस तरह उठा सके है वो, यो भी एक सवाल मतलब निकल के आवे है। तो फिर देखे जाओ तो भाई या तो फिर यो गुस्सैल स्वभाव का पाओगा, या फिर कह दिया करे भाई जो फौजी होवे है उनका दिमाग ऐसा हो जाए है। तो मतलब इसी कुछ मतलब ये के है बातें निकल के आने लग रही है। तो फिर भी के दूसरी तरफ ते बात भी निकल के आवे है, जो मनरूप था उसमें थोड़ी बहुत भी कमी कोन थी, ना गुस्सैल था ना कुछ और था, मतलब बहुत बढ़िया आदमी था, बहुत ठंडा आदमी था। जो इसकी घर वाली है मुन्नी देवी, 39 साल की, सारी की सारी के है उसके अंदर कमी थी भाई, उसकी गलती थी जितनी भी सारी थी। जद यो ड्यूटी पे रहा करदा, पीछे ते घर में या किसी और के गेला रहा करदी, उसके गेला के है इसकी अय्याशी चाल्या करदी। और के है यो ड्यूटी पे रहंदा रहंदा भी 15 ते 20 हजार रुपये घरां पुचाया करदा। तो भाई के है सारा खर्चा वो इसका घर वाला उठा रहा था। तो भाई के है या मतलब 15-20 हजार रुपये हर महीने गेरा करदा वो इसके, या कदे तो अपनी माँ धोरै रहवे, कदे अपने भाई के धोरै रहवे। मैंने बताया भी था इसका गांव का नाम अनोखा चंदावता नागौर में है भाई यो। तो भैया कड़ियां बाहर जाया करदी तो अपने भाई ने कड़ियां और जगह की नाम बता के जाया करदी, और जे फिर ओड़े मतलब ओड़े ते बीच में गायब हो जांदी, ना इसका बालकां में कोई मोह था, ना या बालकां ने कुछ समझा करदी। तो इब इसने खुद ने बताया है, 15 अप्रैल ने या घर ते निकल के गई थी 4 बजे। ना या 15 ने शाम ने आई, ना या 16 ने आई, ना या 17 ने आई, आई 18 तारीख ने। तो देखे जाओ तो भाई इतने दिन थी कड़े, कड़े गायब हो रही? 3 महीने में कभी एक बार फोन करके तुम्हारे बारे में पूछा नहीं, बच्चे कैसे हैं। क्या करना मुझे ऐसी रांड का, बताइए। 3 महीने में भी वो अपने घर में कभी एक दो दिन भी नहीं रुकी है। वो रांड 10-15 दिन खजवाने रही, कभी डांगा तो कभी खजवाने, कभी डांगा तो कभी खजवाने। जिस दिन नहीं जाती उस दिन वो बड़वे वहाँ आ जाते थे। बड़ी हरामी रांड थी तेरी माँ। वहाँ जाके भी उसका मुंह बंद नहीं हुआ पति को, बस रोज बदनाम करना, गालियाँ देना। बड़ी हरामी औरत थी, मुझे नफरत सी हो गई। चरित्रहीन रांड मुझे नहीं चाहिए। सब कुछ बर्दाश्त कर सकता था मैं, लेकिन एक चरित्रहीन को नहीं है। यहाँ से निकली 15 अप्रैल को शाम को, यहाँ से 1 घंटे का रास्ता था, लेकिन 18 अप्रैल को घर पहुंची। 15 को तो रिश्तेदारी में रह के, लेकिन उसके 16 और 17 अप्रैल को दिन रात ये कहाँ थी? बतावे है भई कड़े थी, जो मनरूप फौजी भाई है, यो खुद भी पूछण लग रहा है इसते। तो भाई जो इसकी भाण थी, इसके भाण के जो घर आले थे, उनके गेल्या, यानी कि अपने जीजे के गेल्या के है गलत चाल्या करदी। और जद मैं फौज में ड्यूटी करया करदा, जद मतलब बहुत बढ़िया मतलब चाल्या करदा। अभी या फोन पे बहुत बढ़िया तरीका ते बात करया करदी, बहुत मतलब केयर भी करया करदी। अर जद मैं छुट्टी आया करदा, जद मैं अच्छी तरह बर्ताव करया करदी, अच्छी ढाल सुथरी ढाल बोल्या करदी। लेकिन जद मैं के है रिटायरमेंट होके आया, तो या उसके ही 10-15 दिन बाद के है या घर में रोला करण लागी थी। तो इसके न्यू रहा करदी भई, यो क्यों आ गया रिटायर होके ने, इब तो मतलब जो तेरे खुले ताले थे वे बंद हो गए। तो भाई के है, इसने न्यू सोचा भई एक दो साल घरां रह ल्यां, फौज की नौकरी भी करके आया 15-20 साल भाई, तो उसके बाद ही कोई प्राइवेट नौकरी या फिर कोई और नौकरी देखांगे। तो भाई कोई 15-20 साल जे नौकरी करके भी आवे तो उसका भी की है भई घरां रहण ने जी करे, सबका करे है भई। जो इतने साल घर ते बाहर रह लिया, जो उसकी जन्मभूमि है, उसका गांव है, जड़ै वो जन्म लिया है उसने, ओड़े भी उसका रहण का जी करे है भाई। किसका कोन करदा, सबका करे, अपना भी करे है। लेकिन ये बातां के है, जो इसकी घर वाली है मुन्नी देवी, उसके के है ये हजम कोनी हुई। तो भाई ये घरां क्यों रहण लाग रहा है, उसके मन में चाले और एक में बात। तो इसने चिंगराण खातर वा के है हर रोज इसके गेला कांस करया करदी घर में। तो भाई के है फेर वा न्यू सोचा करदी यो इसी नौकरी पकड़ ले जो यो एक महीने में आवे। तो भाई के है जे डेली अप डाउन करेगा तो इसके दिक्कत हो जाओगी, ये खड़िया जा कोन सके ना आ जा सके। ज्यूकर यो फौज की छुट्टी आया करदा, बीएसएफ जवान की जो छुट्टी होया करे, जितने दिन की होया करे, न्यू आना चाहिए कई कई महीना में। और दूसरी तरफ से की है, मनरूफ ने कह दी थी, जितना भी खर्चा है सारा घर का ही मैं संभालूंगा, तेरे जितने दिन संभालना था संभाल लिया। इब उसका या चीज खटक गई। भई जणू तेरे तो पहले खुले खाते थे, जड़ै तू पीसे लगाणे आया करदी, जो चीज लेणी होया करदी, वा लेके आया करदी तू। तो इसने सोचा भई ये चीज तो तेरी सारी बंद होगी इब, इब तो तेरे हाथ में किमे भी कोन रहा। और बालकां भी की के है, कोई परवरिश कोन थी, ना कोई गौर थी। बालकां की रिटायर होने के बाद इसने ही सारी बालकां की परवरिश करी है, उसे ने सारे संभाले हैं। इसका जड़े भी जाना आना था, सारा चीज के है बंद हो गया था। तो फिर के है भई या बाहणां धोरै फोन करया करदी, बाहणां धोरै फोन करके ना फिर या जीजां ते बात करया करदी, वे जीजां गेले इसी इसी बात करया करदी कि किसे पे सुनी भी कोन जावे। जो यो मनरूफ था, इसका के है जीना इसने हराम कर दिया था जमा। लेकिन इसने के है भई ड्यूटी का टाइम भी इसी लाइफ दी है, जो शायद ही कोई किसी ने दे सके है। मतलब हर महीने 15 से 20 हजार रुपये गेरने, और फिर या के अपनी मर्जी तो उड़ाया करदी। मतलब एक ऐशो आराम की जिंदगी दे रखी थी इसने। और रिटायर होने के बाद के है इसने इसके नाक में जमा दम करके रख दिया था। वीडियो में सिर्फ मैं माफ़ी मांगने के लिए आया हूँ आप सभी से। मैं सबसे पहले अपने बच्चों से, भावेश से और संध्या से माफ़ी मांगता हूँ बेटा। रिटायर होने के बाद इसने जो मेरी इज्जत की जो धज्जियाँ उड़ाई बेटा, अपने घर वालों को झूठ मूठ का बुलाया लाठियाँ लेकर के मुझे मारने के लिए, पर मैंने माफ़ कर दिया, छोड़ दिया। और अब वो इज्जत के साथ खेलने लग गई थी मेरे, इसलिए मेरे से बर्दाश्त नहीं हुआ। तुम्हारे जो इस रांड की जो बहनें हैं दो, एक वो गुलाबी और एक वो सुरता, उसका पति और वो दोनों रांडें, तुम्हारा माँ का घर बर्बाद करने में इनका पूरा का पूरा 100% हाथ था। इन दोनों जो भड़ुए हैं, इनके साथ खेल रही थी तेरी माँ, पर तुम्हारी माँ ही खराब हो गई थी, बड़ी चरित्रहीन हो गई थी वो रांड। मुझे कुछ मंजूर नहीं था। अब फिर भी मौका दिया मैंने। बड़ा हरामी घर था, माफ करना मुझे। मैं ऐसा अपराधी नहीं था, मैं तो कानून का रखवाला था, पर राण ने मजबूर कर दिया। बड़ी हरामी राण निकली और बड़ा घटिया घर निकला मैं। तो भैया, वीडियो आपने देख ली। तो इसने के भाई, इससे पहले इसते समझाण की भी कोशिश करी थी कि भई भाण और जीजा में कुछ कोन धरया, अपना घर अपने ते चालेगा। जितना भी तने पीसा चाहिए है तू मेरे पे मांग ले, लेकिन ये बकवाद ना करे तू, ये मतलब बकवास ना करे मेरे गेल। जो ये तू करण लग रही है छेछर, ये करने की है बिल्कुल बंद कर दे। जितने भी पीसा की जरूरत है कि मैं खुद देऊंगा। ये चीजें सारी समझाण की इसने के है कोशिश करी थी। फिर इसने इसते समझाण की कोशिश करी तो वा के है इसके आगे बोलण लागी, इसे तो गंदी गंदी गाली देण लागी। इसे फौजी भाई में के है सारे नुक्स के है वा काढण लागी थी कि तेरे में या कमी है, तेरे में या कमी है। सारा खोट के है इस फौजी भाई का निकाल देवे है वा। तो फिर जो के है यो फौजी भाई है, इसने इसकी मतलब अपनी सासू धोरे भी फोन करया, बताया कि भैया यूं यूं गलत बात करे है और ये बात मेरे पे के है सहन कोनी होगी, काल ने कदे कोई और कहानी बन जावे। तो इसका फोन के है मैंने खोस लिया है, जब तमने बात करनी है तो इस पे शायद कीपैड छोटा फोन भी दे दिया था, इस पे फोन पर जब तने घरां बात करनी तो इस पे फोन पर बात कर लिया कर। तो फिर के है भई इसके पूरी उचाटी माच गई, झोला ठा के न के है ये अपने घरां चली जावे है। फिर तो फिर के है भई यो इसने जावे है, दोबारा जाके मना के ले आवे है। तो भाई के है फिर यो मतलब एक घर की साइड में जगह है, ओड़े रहण लाग जाए है। जो इसके बालक है वे घरां रहण लाग जाए है। अब इसकी लुगाई के गेले ये तीनों ओड़े रवे है, यो अलग रहण लाग जाए है। तो भाई रोटी पानी जो भी मेरा है वो मन्ने उरे दे दिया करो, और जो भी मैंने खाना पीना होगा मैं याड़े खाया पिया करूंगा, याड़े रहा करूंगा। भाई घर में थोड़ी बहुत जैसे शांति हो जाए। तो फिर भी उसकी वे बात, फिर भी वा बाज कोनी आवे। अपने धणी तै न्यू कहवे है, जब तू मर जा तो ठीक कोनी के? कोई अपने घर आले ने न्यू कह दे करे है। फिर वो कहवे है, भई मैं मर क्यूकर जाऊं? छोटा सा तो थो, मैं अपने पायां पे खड़ा होया था, फिर मैं फौज में भर्ती हो गया। फौज में भर्ती होने के बाद के है, मैंने 20 साल, 30 साल ओड़े नौकरी करी। नौकरी करने के बाद ही मैं रिटायर आया हूँ। ये मन्ने मेरी जिंदगी तो जीण दे कम से कम, मैं मर क्यूकर जाऊं? मेरा बालक भी है, सब किमे है मेरे। फिर वा कहवे है कि तू तो मन्ने अच्छा भी को लगदा। तो अच्छा क्यों लगेगा भई, जे इसका किसी और के गेले चक्कर चालण लाग रहा है तो अपना धणी थोड़ी ना अच्छा लगेगा, दूसरा का लगेगा इसने तो। वो अच्छा न्यू भी कोनी लगे तो अपना आदमी खसम के है, एटीएम बन रहा था और एटीएम के है फिर बाद में बंद हो जावे। इस कारण के है इसने यो बढ़िया लगना बंद हो गया। तो फिर के है इसकी बाण के फोन पे बात या गंदी गंदी करे है। तो फिर इसकी बाण इसती कवे है, भई तेरी तो घर में चौधर ए कोनी, तेरी तो किमे चलदी ए कोनी, ना तेरे ते किमे खर्चा पानी देंदा। तो फिर इनके घर में के है रोज लड़ाई होने लग जावे। फिर इसने हार थक के ने के है जो जोधपुर जाण की के है स्कीम बना ली, भई के है मैं तो जोधपुर जाके ही रहूंगा, ओड़े मैं मेरा काम करूंगा, रहूंगा। फिर के है ये 5-6 महीने के है जोधपुर रवे है, भई इसकी बूढ़ी माँ भी है बीमार घरां, बीमार सीमार चाले है, और इसके बालक भी। इसने सोचा भई ये 5-6 महीने रह लिया, भई उसने उनने कौन संभालेगा, तू याड़े रह जाइए, बालकां की बिरान माटी हो जाएगी। फिर इसके घर आंदे के है उसकी वे राम कहानी शुरू हो जाए है। फिर इसने के है अपना घर बसाण खातर इसने पूरी कोशिश करी है, अपने बालकां खातर जीण की इसने पूरी ते पूरी मतलब मेहनत करी है। मतलब हर चीज खातर यो मतलब इसने सहन करी है जो इसकी पत्नी इसने टॉर्चर करया करदी। तो भाई इसने के है या जमा इतनी सुथरी ढाल समझा समझा के भी थक लिया था यो, हर बात धोरे बिठा बिठा के भी थक लिया था। भाई इतनी मन्ने पेंशन मिल जावे है और थोड़ी बहुत मैं नौकरी कर लूंगा तो अपना घर गुजारा, जो तेरे खर्चे पानी है सारे सही चालेंगे, अपने बालक भी सुथरे स्कूल में पढ़ेंगे, तो भाई रोला किस चीज का, तू रोला क्यों करे है? फिर इसकी घरआली के के है जवाब, वा कवे है मैं तने देख के ही राजी कोनी। उसका एक के जवाब आवे है बस, कवे है मैं तो बात करूंगी और मैं ना उरे डटूं। इस उम्र में भी हो के ना के है या इतने गंदे घिनौने काम करे है, झोला ठावे अपने घरां चली जावे, कदे अपने जीजा के भाणा के धोरे चली जावे। तो फिर के है इसकी आदत बिगड़ रही थी भाई, जद यो फौज में रहा करदा, कदे उरने कदे परने, इसकी न्यूए आदत बन गई। तो फिर के है भई जो भी इसके सारे बटालियन थे, सारां तै के है यो माफी मांग के गया है जाते जाते। एक बार या वीडियो सुन लो आप। पर लोग थे यहाँ पर तो घर में ही गद्दार मिले, कुटुंब में गद्दार मिले, दोस्ती में गद्दार मिले, रिश्तेदारी में गद्दार मिले, हर जगह गद्दार मिले कदम कदम से। वहाँ कोई गद्दार नहीं था दोस्तों। टूट गया मैं, हार गया मैं हिम्मत। बहुत गद्दारी हुई मेरे साथ, बहुत अपमान हुआ मेरे साथ। और इस राण ने तो मेरा जीना मुश्किल कर दिया था। माफ करना सज्जना, सबसे माफी मांगता हूँ। आखिर में पुलिस को कहना चाहता हूँ, जिनका नाम लिया, इन भड़ुओं को मत छोड़ना। तो फिर इसने भी के है सारे ताने बाने बजा के देख लिए थे, इसने सोचा भई या तो कोनी माने। तो इसने सोच्या, भाई ये तन्ने मरवावैगी, इसतै पहला के है तू खुद ही कुछ ना कुछ अपना कर ले। तो इसके टारगेट पे के है, जो इसका साला था वो भी था, और जो इसकी धर्मपत्नी थी वा भी इसके टारगेट पे थी। तो फिर यो काल 4 बजे जावे है और के है अपने साले के गोली भटका के आ जाए है। ओड़े भी इसने भटकानी तो अपनी घर आली के भी थी, लेकिन वा के है ओड़े पावे कोनी। जो इसकी लाइसेंस वाली पिस्तल थी भाई, फिर के है इसने ओड़े ते अपना खुद के भी नुकसान पहुंचा लिया, इसने अपना भी ओड़े के है मर्डर कर लिया, ओड़े अपने गोली मार के ने इसने अपना जीवन खत्म कर दिया। तो भाई देख लियो, मतलब जिंदगी कड़े ते कड़े चली जावे है। मतलब एक लुगाई ने इतना भी कोन सोचा कि भई तेरा हस्बैंड तने हर, चल भई तने जो ये फौज में था, जो तने करना था कर लिया, ईब तने समझाण लग रहा है, ईब तो तू ये गंदे काम ना करे, करके जीवन अपना खराब। जब वा पावे तो दोनों खराब करे। बालकां की के जिंदगी रहगी और बालकां पे के असर पड़े? वे तेरी माँ इतनी गंदी है, इतने गलत काम करे है, फिर भी तेरा बाप इसने सहन कर रहा है। बालक आगे जाके के है, ये ही चीज सीखे जो माँ बाप करे हैं ना, वे ही जाके ना के है बालक धीरे धीरे सीखे है। बालक का के है, कंप्यूटर दिमाग होवे है, पढ़ाई ने कम पकड़ेंगे, लेकिन जो घरां बात होवे उनने ज्यादा पकड़नी शुरू कर देवे है। तो भई आप कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर दियो भई आपने वीडियो किसी लगी, और वीडियो ने जितना हो सके शेयर कर दियो।